त्रिंशाध्याय श्रीपुटी संवाद। चैतन्य उवाच पुनि चैतन्य अनुरागे कहि मनुराजागे हे मनु सावधाने शुण निश्चल करी तार मन ए बड़ अपूर्व कथाए शुणी खंडिब भव भये ए जम्बू दीपे तार घर जे दिल्ली सहर नगर जाति रे अटईसी पुटी नाम ताहार परमेष्ठी कुज कलंक पृष्ठ देशे अशुभा मात्र एते दिशे अन्य कलंक नाही किछि समस्त गुण पुरी अछि भक्त अंशरे जात होई ता गुण कहि न सरई पत्नीर सेवा तार व्रत बेनी दुहिता तिनि पुत्र धन ही पुरी अछि घरे सिपुटी गृह एका करे केवल आत्मज्ञानमये जीव को मणे विष्णु प्राय जित इंद्रिय सत्यवादी निर्लुभ अहिंसा अक्रोधी दंभ कुटिल मिथ्यावादी विषय नाही तार बुद्धि गृहे गृहस्थपणे अछि मन को आयत रखिछि सदा आनंदमती तार मिथ्या मन ये संसार गृह कर्म रुसे उदार जानई मुठिए देवार नाम भजने दृढ़मति साधु वैष्णव विप्रे भक्ति दुखी दरिद्रे दयावती सुजन मानंकरे प्रीति कृष्ण महिमा गायन रे बसई जाई जेबे थरे ता भक्ति कहिले न सरी नेत्रे लूतक जाए पुरी कंठ ही हुए गद गद अंग पुलकु बहे स्वेद टांकुरी दिशे रुमावली बचन करई बिहली हेमंत भावे हृदय थाई जानई पाप पुण्य दुई सचराचर जेते जीव सबुरी प्रभु वासुदेव प्राणीए कर्म रजु धरी सारथी सूत्र प्राय करी हेमंत बोली प्रतिदिने प्रभु को चिंतु थाई मने छाड़िबा उटारिबा जही के पारे अन्य मार्गे जाई एणुटी निज कर्म पथ मेंटने के अछि समर्थ से कर्म रजुआन करी केवल पारंती श्री हरि ता निज कर्म करी थाई आत्मा को आत्मा रे चिन्हई ता समे उपकारी पणे दिल्ली सहरे नाही जणे ता वस्त्र सिया जने देखी से दिल्ली स्वर महासुखी ताकू अनेक दया कले वस्त्र पठाई ताहा ठारे मांडी मु चूड़ी अपसर जेहोवा पठांती ताहार टुपी तो किया शीत त्रास कांचला अंग रखा मान करी जुगाउ थाए नेई मन सन्तुषे धन नेई हेमंते केते दिन अंते से दिल्ली स्वर लागी अर्थे अमूल्य वस्त्र खंडी आनी बइले निय हे बिंधाणी ए दिव्य हेम जरी थान अमूल्य से वस्त्र शुभन रत्न खंजित पुंजी पुंजी दिव्य हीरक अछि राजी ए वस्त्र घेनी जाओ चढ़ी सिंह हे दुईटी मुचुड़ी पकाई थिब फूल मान सिंहार नदी शिव चिन्ह
ଏମନ୍ତ କରି ଜ୍ଞାନୀ ଆସ ତମନ କରିବା ସନ୍ତୋଷ ଏମନ୍ତ କରି ସେ ଶିପୁଟି ସେ ବସ୍ତ୍ର ଘେନି ଗଲେ ଉଠି ପ୍ରବେଶ ହେଲା ଯାଇ ପୁର ସ୍ନାନ ଭୋଜନ ସାରି ତାର ସିଂହ ବସିଲା ମୁଚୁଳି କଥା ଗୋଟିଏ ମନେ ଭାଳି ଏ ଯେ ଅପୂର୍ବ ବସ୍ତ୍ର ଘଟି ସୁବାସ ପଡ଼ୁଛି ଚହଟି ଦେଖିଲେ ମନ ନେତ୍ର ହରେ ଖୋଜିଲେ ନଥିବ ସଂସାରେ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଏ ଯୋଗ୍ୟ ମନୁଷ୍ୟ ହଇବ କି ଭୋଗ୍ୟ ଏମନ୍ତେ ବିଚାରନ୍ତେ ମନ ଦଇବ ଯୁଗେ ସେହି ଦିନ ହଇଛି ଶ୍ରୀ ଗୁଣ୍ଡିଚା ଜାତ ପହଣ୍ଡି ବିଜେ ଜଗନ୍ନାଥ ଏହି ସମୟ ସେ ମୁଚୁଳି ଶିଲା ବସାଇ ପିତୁଳି ଅପୂର୍ବ କରି ନିର୍ଭା କଲା ଦେଖି ତା ଧୈର୍ଯ୍ୟ ହରିଲା ଆକନ୍ଦ ଭାବେ ହେଲା ଭୁଳ ବୁଝିଲା ନୟନ ଯୁଗଳ ତା ଦେହୁ ବୁଦ୍ଧି କ୍ଷଣେ ଗଲା କର୍ଣ୍ଣରୁ ଶବଦ ହଜିଲା ପୁଣି ଇନ୍ଦ୍ରିୟ ଚେଷ୍ଟା ମାନ ପ୍ରକୃତି ସଙ୍ଗେ ହେଲା ଲୀନ ଅଜ୍ଞାନ ଅନ୍ଧକାର ଗଲା ସୁଜ୍ଞାନ ଚନ୍ଦ୍ର ଉଦୟ ହେଲା ପହଣ୍ଡି ବିଜୟ ଉତ୍ସବ ମନରେ ହୋଇଲା ଉଦ୍ଭବ ନିଷ୍କାମ ଭାବେ ଭକତିରେ ଜ୍ଞାନ ନେତ୍ରରେ ଦେଖେ ଖରେ ନୀଳାଦ୍ରି ନାଥ ଦେବ ହରି ଛନ୍ତି ପହଣ୍ଡି ବିଜେ କରି ସେ ଗତି ମୁକତି ପସରା ମନ ନୟନ କରେ ତ୍ୱରା କୈବଲ୍ୟ ଜୁର ହେଉଅଛି ସକଳ ଲୋକେ ଏକ ଗୋଷ୍ଠୀ 14 ପୁର ଲୋକେ ଆସି ଶରଣ ମାଗୁଛନ୍ତି ବସି କରିବି ଜୟ ଆଦି ମୂଳ ଧନ୍ୟ ସେ ଶ୍ୱେତ ପଦ୍ମଡୂଳ ପାଟ ମୁଚୁଳିର ଉପର ବିଜୟ ଶଙ୍ଖ ଚକ୍ରଧର ବେଡ଼ିନ ପାରିଷଦ ବୃନ୍ଦ କେ କହୁ ତାହାଙ୍କ ଆନନ୍ଦ ଶ୍ରୀଭୁଜ ଧରି ଦୁହଲାଇ ଚାଲନ୍ତି ଢୁଳାଇ ଢୁଳାଇ ଏକ ମୁଚୁଳି କରି ଦୂରେ ଆରେକ ମୁଚୁଳି ଉପରେ ବିଜେ କରନ୍ତେ ଭାବଗ୍ରାହୀ ଅତି କଠୋର ଘାତ ପାଇ ପାଟ ମୁଚୁଳି ଗଲା ଫାଟି ତାହା ଦେଖିଲା ସେ ଶିପୁଟି ପାରୁ ସେ ଥିଲା ପ୍ରାୟ ହୋଇ ମୁଚୁଳି ଦେଲା ସେ ବଢ଼ାଇ ତହିଁ ବିଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଶିପୁଟି ଯୋଡ଼ି ଅଛି ହସ୍ତ ଦେଖ ସୌଭାଗ୍ୟ ତାହାର ଶୁଣି ଆନନ୍ଦ ମନ ବୀର ବଲଇ ଶୁଣ ଚୈତନ୍ୟ ଧନ୍ୟ ସେ ଭକତ ଜୀବନ ଏଥି ଉତାରେ ହେଲା କିସ କହି ମୋ ମନ କର ତୁଷ ଶୁଣି ଚୈତନ୍ୟ ଅତି ଧୀରେ କହି ମନର ଆଗରେ ଏଥି ଉତାରେ ଯେଉଁ କଥା ଶୁଣ ମନ ମହାରଥା ମୁଚୁଳି ବଢ଼ାଇ ନ ଦେଲା ଶିପୁଟି ପ୍ରଭୁ ପାଶେ ଥିଲା ସାଷ୍ଟାଙ୍ଗ ଦଣ୍ଡବତ କଲା ଉଠି କପାଳେ କର ଦେଲା ପଛକୁ କରନ୍ତେ ଗମନ ତକ୍ଷଣେ ଗଲା ସେ ହୁପୁଣ ତା ନିଜ ମନ ବୁଦ୍ଧି ହୋଇ ମନ୍ଦିରେ ବସିନ ଅଛଇ ଏକ ମୁଚୁଳି ଅଛି ଧରି ଆରଟି ନେବେ ଦେବ ହରି ତା ମନେ କରଇ ବିଚାର ଏତ ଅପୂର୍ବ ଚମତ୍କାର କି କୃପା କଲେ ଦେବରାଜ କି ଭାଗ୍ୟ ହେଲା ମୋର ଆଜ ଏମନ୍ତେ ଭାବୁଅଛି ବସି ଭୟ ଆନନ୍ଦ ମିଶାମିଶି ଦଣ୍ଡିବ ପରାଦିଲି ସ୍ୱର ମୋ ପ୍ରଭୁ ବଳେ ବଳିଆର
ଏମନ୍ତ ବିଚାରୁ ତା ମନେ ବାଦଶାର ଛଡ଼ିଦାର ମାନେ ଦ୍ୱାରେ ଡାକିଲେ ରେ ସିପୁଟି ବହନ ହୋଇ ଆସ ଉଠି ଦିଲ୍ଲୀଶ୍ୱରଙ୍କ ଆଜ୍ଞା ଶୁଣ ମୁଚୁଳି ଦୁଇ ଗୋଟି ଆଣ ତା ଶୁଣି ଅତି ବେଗେ ଉଠି ଧରିଣ ସେ ମୁଚୁଳି ଗୋଟି ବାଦଶାର ଆଗେ ନେଇ ଦେଲା ଅନେକ ସଲାମ ସେ କଲା ବାଦଶା ବୋଇଲେ ଓ ନାଇଁ ଆଉ ମୁଚୁଳି ଗୋଟି କାହିଁ ସିଙ୍କି ନାହୁଁ ସତ କହ ତତେ ଦେଖି ମୋ କମ୍ପେ ଦେହ ସିପୁଟି ଶୁଣି ପାଦେ ପଡ଼ି ଉଠି ମସ୍ତକେ କର ଯୋଡ଼ି ବୋଇଲେ କହୁଛି ମୁଁ ସତ ଗୋଟିଏ ନେଲେ ଜଗନ୍ନାଥ ଗୋଟିଏ ଦେଲି ତ ଛାମୁର ତ ଇଚ୍ଛା ଯାହା ତାହା କର ଶୁଣିନ ବାଦଶା ଅଳ୍ପ ହସି କ୍ରୋଧ ରସ ମିଶା ମିଶି ବୋଇଲେ କି କହୁରେ ବାଇ କହ ତ ଜଗନ୍ନାଥ କାହିଁ କେବଳ ଦେଶେ ତାର ଘର କହ ସେ କେତେ ବଳିଆର କି କରି ପାରେ ତାର ହସ୍ତେ ମୁଚୁଳି ନେଲା ସେ କେମନ୍ତେ କ୍ଷେତ୍ରକୁ ଏ ଦିଲ୍ଲୀ ସହର 200 ଯୋଜନ ଅନ୍ତର ଏହା କହୁଛୁ ମୋର ପାଶ କି ତ ଜୀବନେ ନାହିଁ ଆସ ଆଜର ମଧ୍ୟ ଯେ କେମନ୍ତେ ନେଲେ ସେ ଦେଲୁ କେଉଁ ମତେ ହେମନ୍ତ ଶୁଣି ସେ ସିପୁଟି ଭଜେ ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଗୋଟି ମୋର ମରଣେ ଡର ନାହିଁ ବୋଇଲା ଶୁଣ ଚିତ୍ତ ଦେଇ ତୁମ୍ଭେ ଯା ପଚାରିଲ ମତେ କହଇ ଶୁଣ ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ସେ ଯେଉଁ ଦାରୁ ବ୍ରହ୍ମ ହରି ଜଗତ ଯାକଛନ୍ତି ପୁରୀ ଦଇବେ ଜଗତ ଈଶ୍ୱର ନୀଳାଦ୍ରି ନବରେ ତା ଘର ଜଗତ ପାଳିବା ନିମନ୍ତେ କମ୍ବୁର ଥାଙ୍ଗ ଧରି ହସ୍ତେ ଯେ ଯାହା ବିଚାରିଲେ ଜାଣେ ଯହିଁ ଡାକିବ ତହିଁ ଶୁଣେ ଅନେକ ଯୋଜନର ପ୍ରାଣୀ ଯେତେକ ଦ୍ରବ୍ୟ ଦେଲେ ଆଣି ଭୋଗ କରନ୍ତି ଚକ୍ର ପାଣି କେବଳ ଭକ୍ତ ମନ ଜାଣି ଅଭକ୍ତ ଲୋକଙ୍କୁ ସେ ଦୂର ଏକଥା ମିଥ୍ୟା ନ ବିଚାର ଶୁଣିନ ବାସା କ୍ରୋଧ ଭର ବୋଲଇ ଶୁଣରେ ପାମର ଆମ୍ଭର ସିନା ଭାବ ନାହିଁ ଭାବରେ ପୁରୀ ଅଛୁ ତୁହି ଏବେ ତୁ ମରଣ ମୁଖରୁ ସୁମର ତତେ ରକ୍ଷା କରୁ ଏମନ୍ତେ ବାସା କ୍ରୋଧ ଚିତେ ବୋଲଇ ଶୁଣ ଆରେ ଦୂତେ ଏ ଦୁଷ୍ଟ କୁବୁଜକୁ ନିଅ ବନ୍ଦୀ ମନ୍ଦିରେ ନେଇ ଥୁଅ ଆଣ୍ଟେର ଜୁଏ କରେ ଧରି ବାନ୍ଧିବ ପଛ ବାହା କରି ଚରଣେ ଲଗାଅ ସାଙ୍ଖୁଳି ଆଣ୍ଟେ କବାଟ ଦିଅ କିଳି ଅନନ ପାଇ ଯାଉ ମରି ପାରିଲେ ରଖୁ ଆସି ହରି ତା ଶୁଣି ଦୂତେ ଘେନି ଗଲେ ବନ୍ଦୀ ମନ୍ଦିରେ ବନ୍ଦୀ କଲେ ସେ ଭକ୍ତ ସୁମରଇ ହରି ବାନ୍ଧିଲେ ପଛ ବାହା କରି ବନ୍ଦୀ ମନ୍ଦିରେ ବନ୍ଦୀ କଲେ କବାଟ ଆଣ୍ଟେ କିଳି ଦେଲେ ଶୁଣ ସୁମନ ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ଏଥିଉ ତାରୁ କଥା ଯେତେ ସେ ଭକ୍ତ ବନ୍ଦୀ ଘରେ ଥାଇ ଡାକଇ ରଖ ଭାବ ଗ୍ରାହୀ ରଖ ହେ କମଳାର ମଣ ରଖ ହେ ଜଗତ ତାରଣ ଦ୍ରୌପଦୀ ଗଜଗର୍ଭାୟଣୀ ରକ୍ଷା କର ତା ଚକ୍ରପାଣି ହେ ଚକ୍ଷୁ ଶ୍ରବଣ ନାୟକ ନବୀନ ଜଳଦାୟକ ହେ ରାମ ଧନୁର୍ବାଣ ଧାରୀ
हे सप्त सिंधु बंधकारी हे कृपा सिंधु महामेरु हे भक्त वांछा कल्पतरु हे नाथ दीन जन बंधु हे आर्त त्राण कृपा सिंधु हे शिला अबला कारक हे नीलाचल श्रीनायक हे जन रंजन नयन हे गुर विपद नाशन हे प्रहल्लाद उद्धारण हिरण्य हृदय विदारण हे गिरी गोवर्धन धारी हे इंद्र गर्भ खर्वकारी शिव विरंची जार पादे ध्याने भवन्ति अप्रमादे तर महिमा कुपार मछार केतेक मातर काहू जानिबि तर भाव जोगींद्र जने जे दुर्लभ जगत तर खेल घर मुनिकी तहिरु बाहर एणु भरसा करे तोते पठाण दंडु रख मते तहर इच्छा जहा कर आयत नाहिटी महर हेमंत बलि चखु बुझी ध्याने श्री हरि नाम भजी चिंतन्ते शंख चक्र बाहु निद्रा घुटिला चाहू चाहू ताहा जानिले देव स्वामी जे प्रभु सर्व अंतर्यामी अधम उदाहरण बाना न सहे भगत वेदना तक्षणे विजय करी गले दिल्ली सहरे जाई हेले बेगरे प्रभु ब्रह्म राशि भृत्यर बंदी घरे पशी अशेष ब्रह्मांडर शोभा भृत्य पारु से हेले उभा जही पड़िला कृपा दृष्टि पादु संखुली गला फिटी बंधन गंठी फिटी गला तक्षणे उश्वास हईला अनाई देला नेत्र पथे विजय प्रभु जगन्नाथे अभय वरदाता गुरु भृत्य कल्पना कल्पतरु हसी कहती आदि मूल कहतु किंपाई विकल मपर साह थाउ थाउ तर काहाकु भय आउ ए चक्र थिले मोर कर मोर सेवक बलियार हेमंत बलि आज्ञा देले अभय पाद शिरे देले तक्षणे कुज केणे गला कंदर्प सदृश देखिला देख सौभाग्य ताहार जहा न पाए वेदवर से पाद पद्म शिरे बही पवित्र हेला तार देही भावरे गद गद होई किछि से न पारिले कही प्रभु विजय करी गले बासा मंदिरे मिलिले जे दिली स्वर निद्रा गते पलंके शुईछि अचेते तही विजय भगवान बलई शुण रे अज्ञान ए अधिकार ए जगते मुसिना देई अछि तते एहा न जानी तर मने मो भक्ते दंडिलु केशने छार मु चूड़ाटीए मते मो भक्त देला भक्ति चिते मोर पदार्थ मते देला तो बाप गंठी की सरिला एबे तू प्रभातरु उठी बंदीरु अणावसी फुटी अनेक देबु उपहार चरणे पूजिबु ताहार हेमंत न कले अवश्य छाड़ तो जीवनर आस तो वंश आदि तते धरी काटिबी टिकी टिकी करी पिटिले दिलीश्वरे रागे लोड़ा बसिला तार अंगे हेमंत कही दई त्यारी
करे गौरी बेत धरी हटनागर नटवर सेठारु हईले अंतर से जे विषमघात पाई चेतीन उठिला बोबाई नयन फेड़ी देला चाही पासे देखिला केही नाही विचारे कि विपरीत स्वपन कथा हैला सत्य के मते एथे गला पीटी लुड़ा तो दिशुअछि फुटी एकथा काहा बळे हेबो निश्चय से अटई दैब मते चेताई देई गला भक्तनी मन्ते एहा कला एथिरे कले अवहेला निश्चय बुड़ीब मोर भेला हेमंते भावी प्रभातरे आपणे चलिला सत्वरे बंदी मंदिरे हेला जाई देखिन कबाट फिटाई पादे सांखुली नाही तार बंधन होईछि बाहार कुज कलंक तार नाही तासुभा के पारिब कही भजी श्री राम नाम घटी आनंदे बसिछि सिपुटी ता देखी दिलीश्वर भये भक्त को कूलरे बसाए गंध चंदन माला धरी अनेक अलंकार भरी पतनी साड़ी सिरे देले अनेक विनय कहिले समस्ते देखिले कतही चरणे बेनी कर देई बहिले धन्य तो जीवन पवित्र कलु ए भुवन सत्य कहिलु आजि ठारू तू आंभ कूल इष्ट गुरु हेमंत कही पाट हाथी मंडिले नाना रत्न पंथी घंटघा गुड़ी नाद करी पिठीरे अमूल्य अमारी तही भक्त को बसाइले दिल्ली सहरे बोलाइले जय घोषणा नाद देई छाड़िले तार पुरे नेई बादशाह गले तांको पुरे सर्वे चलिले जे जागरे शुण हे मन महारथा से भक्त बंधुकर कथा रेणु को करे मेरु सम देख से पुरुष उत्तम संसारे देव देवी जेते केहा करिब जगते हेमंत प्रभु सेवा छाड़ी जे अन्य मार्गे जाती बढ़ी व्यर्थता देह बहिबार शुण कहिबा दृष्टांतर जेने सुगंध द्रव्य लेछि दुर्गंधे जाई बसे माछि से नर हेमंत अटई उभय लुके सुख नाही एथि उतारु से भकत निरते भजे जगन्नाथ ता जीव दशा कटाइला परम पद ही पाइला शुण मननुपवर भावरे हुए ते दूर एजे दाढ़्यता भक्ति रस विषया विषको पीयूष श्रवण पठन ए दुई जे करे श्रद्धा भाव बही कलुष पंकरु निस्तरे से नर भव सिंधु तरे शुणिया नंद मन जेते के कही पारे ए जगते चैतन्य पादे पूजा करी बोलई गली मुनि स्तरी कहई रामदास द्विज म प्रभु शंख चतुर्भुज से श्वेत पद्मनेत्र पादे मम मन रहु अप्रमादे सुजने एणे कर लय आउ नथिब जम भय मुतुंब चरणे किंकर मो अपराध क्षमा कर। इति श्री दाढ़्यता भक्ति रसामृते
मन चैतन्य संवादे परम भक्त श्रीपुटी दृढ़ भक्ति भाव वर्णने नाम 30 अध्याय।